अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। भाबी, पेशवी, देशवी, रागड़ा, मीरपुर जम्मुआ ते नूरपुर कांगड़ा, सोए दी ब्हार, बसोए दा भांगड़ा, दब्बियै ढोल बजाए जायां, मेरा डोगरा देश जगाए जायां। दोस्तो, कदें आओ साढ़े ग्रां दे अज्ज दे अंक च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते सभनें थमां पैह्ले मेरा प्रवीण शर्मा दा प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज दी कड़ी दे बिच अपनी संस्कृति, सभ्यता ते भाशा गी उजागर करने वास्तै अज्ज केह्ड़े ग्रां च अस आई पुज्जे आं? आओ दिक्खने आं ओह् केह्ड़ा ग्रां ऐ। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, अज्ज इक ऐसी विडंबना ऐ कि जिस ग्रां दी संस्कृति, सभ्यता, भाशा ते इतिहास अस थुआढ़े कन्नै सांझा करन लगे आं, उस ग्रां दा नांऽ ऐ घ्यूर। और घ्यूर जेह्ड़ा साढ़े पकवानें दा राजा डोगरें वास्तै। अस मते सारे ग्रां च गे, उत्थै घ्यूरें दा सोआद थुआढ़े कन्नै सांझा कीता, पर अज्ज जेह्ड़ा ग्रां ऐ ओह्दा नांऽ बी घ्यूर ऐ और पक्का दे बी घ्यूर न। नारां बैठी दियां न, चौंकै बैठी दियां सारियां नारां घ्यूर बी पका करदियां ते कन्नै अपनी संस्कृति दे बिच अपने जेह्ड़े लोक गीत न ओह् बी गुनगुना करदियां न। एह् हिस्सा बी थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगें शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगें शा सोह्ना। दोस्तो, सचमुच अस जिक्र करने आं साढ़े डोगरें दे खान पीन दी, हर जेह्ड़ा सोआद ऐ ओह् नराला ऐ, पर सारे सोआदें दे बिच चार चन्न लांदा घ्यूर। घ्यूरें दा जिक्र ते ब्याहें कोला शुरू होंदा, जिसलै कुतै सांत होंदी ते मामे दी भाजी बिच घ्यूर औंदे। फिर जिसलै ब्याह् दे बिच लाड़ा औंदा घर ते सालियां घ्यूर खलांदियां। पर घ्यूर जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े डोगरें दी पहचान ऐ। ते अज्ज ग्रां दा नांऽ बी घ्यूर, जि'यां में पैह्लें जिक्र कीता, और पक्के बी घ्यूर। घ्यूरा दा सोआद ते दोस्तो में ला करना, लग्गा दा जीभां थुआढ़ियां बी जेह्ड़ियां ओह् लपका दियां न घ्यूर आह्ली बक्खी। भाई, मता कम्म निं करना, मैदा घोलो ते अपने अपने चु'ल्ले बालो ते साढ़े कन्नै बेहियै घ्यूरें दा सोआद तुस बी लाओ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, पकवानें दा स्वाद ते थुआढ़े कन्नै सांझा कीता, पर इक निराला फ्रूट, फल जेह्ड़ा साढ़े ग्राएं च लभदा ऐ, ओह् ऐ किंब। खट्ट-मिट्ठा स्वाद, जिसलै धूनी लग्गी दी होऐ कोले दी, और मसाला चढ़े दा होऐ हरी मर्च दा ते धनिये दा, बिच पेदी होऐ तिली, ते एह्दा स्वाद गै निराला होंदा। एह् बी स्वाद थुआढ़े कन्नै सांझा कीता, मिगी पता लग्गा दा, खाद्धा ते असें, जीह्बां गिल्लियां थुआढ़ियां बी होआ करदियां न। दोस्तो, साढ़ा इक फर्ज ऐ, अस कोशश करने आं ग्रां दी संस्कृति थुआढ़े तगर पजाने दी। सचमुच जीवन जेह्ड़ा ऐ, ओह् ग्राएं दा बड़ा निराला ऐ। स्वच्छ वातावरण च रौंह्दे न, शुद्ध खान पीन ऐ, ते उस खान पीन गी अस जिसलै थुआढ़े तगर पजाने आं, मन ते थुआढ़ा बी करदा भाई जे कुतै रिश्तेदारी ते जाओ, फेरा पाओ ग्राएं च, ते ग्राईं स्वाद लैने दा तुस बी मजा लेई सकदे ओ। दोस्तो, ग्रां घ्यूर दे बिच अस दिक्खा करने आं, कुछ कुंडिये महाविष्णु यज्ञ दी त्यारी होआ करदी ऐ। और एह् जेह्ड़ा यज्ञ ऐ, एह् लोकें दी आस्था दा प्रतीक ऐ। और इत्थै केह्ड़े संत महात्मा आवा करदे न, इत्थूं दे लोकें कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा रमेश कुमार शर्मा। रमेश जी, एह् यज्ञ दी त्यारी होआ दी, जी। यज्ञशाला बना करदी ऐ। जी। केह्ड़े जेह्ड़े महात्मा न, एह् ओह् इसी करा दे? संत विमलाचार्य जी। जी। हां जी। एह् पैह्ला जग होआ दा जां पैह्ले बी होआ कोई? इत्थै साढ़े ग्रां च ते दूआ लगा हून, जी। ते बाकी इ'यां उ'नें कोई 54वां यज्ञ करा दे न इसलै। 54वां यज्ञ। 54वां यज्ञ करा दे। आखदे भी छोटी उम्र च उ'नें इस हां, 16 साल दी उम्र च पैह्ला यज्ञ साढ़े घ्यूर दे बिच गै कीता उ'नें, एह् अपना शिव यज्ञ। जी। हां जी। किन्ने लोकें दी आस्था इत्थै, कुत्थू कुत्थू दा लोक जेह्ड़े औंदे न इस यज्ञ दे? इस यज्ञ दे बिच साढ़े अखनूर वासी जिन्ने बी लोक हैन ना, सारे लोकें दी बड़ी चढ़ियै हिस्सा ऐ और बड़ी चढ़ियै सारे लोकें दी आस्था ऐ। सारे लोकें इस यज्ञ दे बिच शामिल होना, पूजा बिच बौह्ना ऐ और सारे औना बी ऐ इत्थै। जी, इक होर चीज ऐ, हून एह्दी जेह्ड़ी पूर्ण आहुति, इ'यां थुआढ़ा 21 तरीक शुरू होआ दा और पूर्ण आहुति जेह्ड़ी ओह् कदूं ऐ इस यज्ञ दी? ओह् पूर्ण आहुति साढ़ी 29 तरीक मंगलवार ऐ। जी। जी। इक चीज होर ऐ, खास करियै अस दिक्खने आं कि अस भुल्ल भुलेखे आं, कलयुग दे बिच मते सारियां भुल्लां होंदियां। जी, जी। पर इ'यै लेह् धार्मिक कार्य जिसलै सफल होन ते, जी। अपने आप गी किन्ना संतोष मिलदा ऐ? असेंगी इन्ना, अपने आप गी इन्नी शांति मिलदी ऐ जिसलै इ'नें कार्य करने आं अस जां इ'नें कार्यें च शामिल होन्ने आं, अति शांति होंदी ऐ मनै च कि अस इन्नी, अस ओह्दा बखान नेईं करी सकदे आं। बिल्कुल सच्च गलांदे न, आखदे भई जिसलै कोई धार्मिक कम्मां दे बिच गैं पुट्टी जा, कोई कार्यक्रम कीते जा, ते सचमुच जीवन सफल होंदा। और खास करियै आचार्य मुनि जेह्ड़े विमल जी, ओह् साढ़े सरोड़ दे रौह्ने आह्ले न और एड्डी दूर जेह्ड़ा जम्मू जिले दा आखरी ग्रां गै लभदा, ओह्दे बाद च रियासी जिला शुरू होंदा। इस ग्रां च उ'नें एह् जेह्ड़ा विष्णु यज्ञ करना ऐ, ओह्दी पूर्ण आहुति जेह्ड़ी 29 तरीक मंगलवार होनी ऐ। अगर तुस बी कोई उं'दे अनुयायी न जां कोई धर्म प्रेमी ऐ, इस ग्रां दे बिच आइयै अपनी पूर्ण आहुति च हिस्सा पाना चांह्दा, ते ओह् बी जरूर इत्थै आइयै ते अपनी आस्था दा जेह्ड़ा इत्थूं आशीर्वाद लेई सकदे न। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। पल्ला छपाइया डोगरेआ, दो दिन छुट्टिया आइया ते रुत्त आई फग्गनै दी। दोस्तो, फौजियें बेचारें ते देश रक्षा वास्तै अपने आप गी समर्पित कीते दा होंदा ते घर बीर नारियां जेह्ड़ियां इंतजार करदियां, आखदियां भई कोई दो दिन गै छुट्टी आ। इक नार बैठी दी ऐ और उप्परा फौजन, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? जी, मेरा नाम ऐ सर नीलम देवी। नीलम जी, खास करियै फौजियें दी जिंदगी अगर दिक्खेआ जा, सरहद पर दुश्मन कन्नै टाकरा करना और घर जेह्ड़ियां बीर नारां होंदियां, ओह् इंतजार करदियां, पर अज्जकल टैलीफोन चली गेदा, ओह् मेरे ख्याल च उ'नेंगी उत्थै बी निं आराम करन दिंदियां। धड़क कीते फोन, जे बिंद हारी घरा बिच कोई टुक्क भड़की होई जा। गल्ल सच्ची ऐ? हां जी सर। कोई सस्सू ने किश आखेआ ते? नेईं सर। पुज्जी जंदी गल्ल उत्थै? अज्जकल पता ऐ तुसेंगी, पुज्जी जंदी ऐ, फोन सभनें कोल ऐ। सभनें कोल ऐ। उ'आं तुस घर गै रेहियां जां कन्नै गै रेहियां ज्यादा? नेईं, में घर बी रेही सर, कन्नै बी रेही। कन्नै बी रेही, मजा कोह्दे च आया? दोनों जगह मजा आई गेआ सर। अगर आखदे भई फौजी साढ़ी देश दी रक्खेआ करा दा, उस मातृभूमि दी रक्खेआ करा दा, इक मां घर बैठी दी ऐ, ते फौजी दा ख्वाहिश होंदी ऐ कि मेरी धर्म पत्नी जेह्ड़ी ऐ, मेरी उस मां दी देखभाल करै, जिस मां दी में रक्खेआ करा ना, ओह् में पूरे मुल्खै दी रक्खेआ करा ना, उस भारत भूमि दी रक्खेआ करा ना, पर मेरी बीर नारी अगर मेरी मां दी रक्खेआ करै, ते ओह् अच्छी गल्ल ऐ। क्या मन करदा हा उस मां दे गोडे दबाने दा कदें पिच्छों? हां जी सर, की निं दबांदे। दबांदे जां ठोलदे? नेईं सर, ठोलदे न, दबांदे बी ऐ। इक गल्ल होर ऐ कि पैह्ले अस दिखदे फौजी जिसलै छुट्टी कुतै द'ऊं ढाइयें म्हीने कुतै औना, द'ऊं ढाई म्हीने छुट्टी औनी, फ्ही घरा दा चेता औंदा हा, घर आइयै फिर उ'नें बड़े कम्म धंधे करने, जेह्ड़े बी सोचियै औना ओह् करने। जि'यां तुस आखो भी बंगड़ू पोआई जा, ते ओह् बंगड़ू पोआने गै औंदा बेचारा, कम्मै च गै रिज्झे दा होंदा। फौजी फिर बी घर बी आए ते बेह्ला निं रौंह्दा। हां जी। पैह्ले ते देश दी सेवा, फिर घर दी सेवा। पर पैह्ले केह् होंदा हा, चिट्ठियां पांदे हे लोक। हां जी। सुख सांद लैने बास्तै। ते चिट्ठी दे बिच कोई रोह् रासा घरा दा लिखे दा होंदा हा, ते जदूं तकर जवाब आना, अदूं तकर मेरे ख्याल च आपूं बिच्चें गल्लबात बी शुरू होई जंदी, रोह् रासा दूर होई जंदा। ओह् चिट्ठियां ठीक हे जां टैलीफोन ठीक ऐ? नेईं सर, पैह्लें ते चिट्ठियां पांदे, अज्जकल ते फोन ऐ, मैंट मैंट दी खबर इक दूए गी सनांदे। पर चिट्ठियां खरियां हां? हां, चिट्ठियां ठीक हियां। हफ्ता दो लग्गी जंदे चिट्ठी पुजदे, मिलदे। ते इन्ने चिरै तकर रोह् रासा ठंडा होई गेदा होंदा। हां जी सर। इक चीज होर ऐ, हून फौजियें पर गल्ल चला करदी, ते में ते फौजियें दा बड़ा शुक्रगुजार आं कि जेह्ड़े अस अगर रात सौन्ने आं अक्खां मीटियै, ते ओह् नींदर जागदे न साढ़े फौजी, साढ़े देश दी रक्खेआ लेई। उन्ना गै इज्जत मान उस बीर नारी गी बी होना चाहिदा जेह्ड़ी घर बेहियै घर चला करदी ऐ। क्या फख्र मसूस होंदा कि में इक धर्म पत्नी फौजी दी? हां जी सर। जे कन्नै लेइयै तां ज्यादा होंदा? नेईं सर। इक चीज होर ऐ कि आखदे भी पैह्ले फौजी बेचारा नौकरी करदा ते तनखाह् बी उल्लै गै औंदी ही जिसलै ओह् घर औंदा हा, फिर खीसे पांदा हा। अज्जकल फौजी नौकरी उत्थै करा दा, जनानी एटीएम घर रक्खी लैंदी। हां जी सर। बेह्ड़े ते बैठियां कुड़ियां न, कोठे ते बैठियां चिड़ियां न। इ'नें चिड़ियां डरो डर उड्ड जाना, इ'नें कुड़ियां सौह्रे घर चली जाना। दोस्तो, इस सुहाग रूपा जेह्ड़ा गीत सुना करदे हे, कैसी विडंबना ऐ कि बेटी जेह्ड़ी मां-प्यो दे घर जन्म ते लैंदी ऐ, अपने टुपले टुपले पैरें कन्नै जिसलै चलदी ऐ, मां-प्यो किन्ने खुश होंदे। ओह् पंजेब पाई दी होंदी पैरें च, नचदी ऐ, खेढदी ऐ, गुड्डियां पटोले। आस्ता आस्ता जिसलै जवानी दी दहलीज पर औंदी, ते उसी ओह् घर पराया लग्गन लगी पौंदा। राजे महाराजे बी आखदे न, अपने घर धी गी निं रक्खी सके। इक नार बैठी दी, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? दयावंती। दयावंती नांऽ ते बड़ा अच्छा, उ'आं दया नूंहां पर कीती जां नेईं कीती अजें तक? दया गै। गोडे दबा ते तां दया, नेईं दबा ते? नेईं, में निं लांदी गोडे दबान उ'नें हल्ली। अजें आपूं तंदरुस्त ओ? हां। मां, किन्ना जिगरा होंदा उस मां दा, जेह्ड़ी पली पलाई दी धियो गी दूए लड़ लांदी ऐ। जिसलै डोली च बठांदी ते मां दे ढिड्ड च केह् होंदा उसलै? उ'ऐ, बड़ा किश होंदा ऐ। केह् केह् ख्याल औंदे? बड़े ख्याल औंदे उसलै, सेही होंदा कि एह् साढ़ा घर अपना है निं। हां। इक धी घरा टोरनी ते दूई धी घर नूंह् बनाई आह्ननी। ते जिसलै नूंह् घर च औंदी ऐ, अपनी धिऊ दे बास्तै किन्ना मां दा ढिड्ड होंदा, भई में अज्ज टोरा दी आं, ते कुसै दी धी जिसलै घर औंदी ते फिर ओह्दे पर केईं बारी अस दिक्खने अत्याचार बी होंदे, कोई दाजा दा ताना दिंदा, कोई आखदा मेरे कन्नै च बालियां निं पाइयां। क्या ऐसे ताने देने चाहिदे? नेईं देने चाहिदे। जो उं'दी इच्छा ऐ बचैरे देई सकन मां बब्ब, उ'ऐ देनी। ज्यादा कुत्थों देनी उ'नें बचैरें? ज्यादा कुत्थों देनी मां? उ'आं जे बाई the वे आखदे ना, मिलनी दे बिच जे झुमकियां पाई दियां होन ते जिसलै कुंडा खड़कदा ते ओह् औंगली पाइयै खिच्चियै लेई बी जंदी ऐ, ओह् पुत्तर बी लेई जंदी ऐ कन्नै गै। हां, ओह् ते है गै। ते मंगनियां चाहिदियां? हां, नेईं, अस निं करदे ऐसी गल्ल। भाई, कुसै दित्ता जुड़ेआ ठीक ऐ, नेईं जुड़ेआ तां बी ठीक ऐ। असें कुड़ी दी जरूरत होंदी, असें चीजा दी जरूरत निं। सच्चमुच्च गैह्ना जेह्ड़ा होंदा, ओह् धी जेह्ड़ी बगानी घर आह्ननी होऐ, उ'ऐ गैह्ना बड्डा होंदा। हां। अगर रक्खेआ जा ते। हां, ओह् ते है गै। इक चीज मां, जिसलै पराना बेल्ला हा, सानूं चेता औंदा, ब्याह् कारज होना, खास करियै धी भैनू दा ब्याह् होना ते सारा ग्रां किट्ठ होंदा। हां, किट्ठा। कोई सगले ढोआ दा, कोई किश करा करदा। बरात औनी ते सारे जागत जेह्ड़े म्हल्ले दे, ग्रां दे किट्ठे होइयै ओह्दी आओ भगत करदे हे। हां। अज्ज आखदे न भई ब्याह् बी होंदा ते कोई हाल बुक करांदे ते बैरे बुक करांदे ते आपूं बैरे होई जंदे, लोक सूट बूट पाई लैंदे। ओह् जमाना चंगा हा थुआढ़े बेल्लै जां अज्ज चंगा? नेईं, उसलै ठीक हा, चीजां बहुत अच्छियां बनांदे हे, लोकें गी पची बी जंदियां हियां। हून इस बेल्लै दिक्खो, कोई बमार होआ दा, कोई किश होआ दा, उसलै बमार नेईं होंदे हे बंदे। मां उसलै आखदे भई जिसलै बरात औनी ते उ'नें पैह्लें इक डूना मठेआई दा देना, कन्नै चाही दा गलास भरियै अड्डनी आह्ला। हां। उस डूने च केह् केह् होंदा मठेआई, चेता तुहानू? हां, बस एह् शक्करपारे बगैरा, मट्ठी बगैरा, बर्फी बड़ी होंदी, कि'यां दुद्ध ज्यादा होंदा हा ना उस टैम। हून ते दुद्ध है निं ऐ, डंगर गै रक्खे लोकें, ते उसलै डंगर रखदे, दुद्ध आम होंदा, बड़ी बड़ी मठेआई बनांदे हे बर्फी दी गै ज्यादा। अज्जकल मां खुरलियां लग्गी दियां होंदियां, हां। ओह् सोआदलियां न जां पराना बेल्ला ठीक ऐ जेह्ड़ा 20 20? दिक्खो, उसलै ओह् ठीक हा, एल्लै रुट्टी दा नुकसान ज्यादा करा दे न लोक। जोर आह्ला खाई लैंदा, हां। ते माड़ा धूड़ा। हां, जिसी नजर निं होऐ, ओह् डिग्गी पौग उद्धरा। ते कन्नै पता निं अज्जकल खाने बी केह् आई गेदे, ओह् बिस्कलां जेहियां बनांदे न, पता निं। हां, केईं केईं खंदे गै निं हैन। एह् अज्जकल दे जमाने च लाड़ियां सारियां खंदियां, पिच्छें आह्लियां नेईं खंदियां हियां। अज्जकल दे ते आखदे पैह्ले बराती बी नेईं ही जंदियां, हां। जनानियां जेह्ड़ियां घर बेहियै धमचड़ा पांदियां, हां। बराती नेईं ही जंदियां। ना। अज्जकल बरात बाद च त्यार होंदी ते सूटू बूटू पाइयै पैह्ले बैठी दी। हां। नेईं, साढ़े ग्रां असें छुड़ी दित्ती गल्ल, कोई जनानी निं जंदी। साढ़े ठक्करें दा, राजपूतें दा ना, नेईं कोई जनानी जा दी ऐ। लेआ दी गै निं हून, जंदियां न, लेंदा कोई निं। उ'आं त्यारी ते जंदी ऐ, ब्यूटी पार्लर बथ्हेरे चक्कर लांदियां, फ्ही मूंह लशकाई औंदियां, "में बी जाना।" हां, ओह् ते है गै। बाकी जान निं दिंदे हैन साढ़े ग्रां दे मुड़े ना, एह् बंद करी ओड़ेदा, साढ़े ग्रां गै बंद कीता, बाकी बाह्र निं कीता बंद। खरा कीता डंडे आह्ले ने जागत जेह्ड़े ने। राजपूतें ने बंद कीता छड़ा। पर इक होर गल्ल मां, जिसलै धी पैह्ले विदा होंदी ही, उसलै सुनने गी औंदा भी जिसलै डोली च गै विदा होंदी ही। अज्जकल ते उड्डन खटोले आए दे न, गड्डियां आई दियां। हां। ओह् जिसलै डोली च कुड़ी बौंह्दी ही ते कूकां मारदी ही, पूरे म्हल्लै पता चलदा हा भी फलाने दी धी जा करदी ऐ। हां, जा दी ऐ। अज्जकल जंदी ऐ ते हसदी खेढदियां जंदियां, गप्पां मारदियां जंदियां। पता निं। ओह् कूकां जेह्ड़ियां पैह्ले खरियां हियां जां अज्ज आह्लियां जेह्ड़ियां? नेईं, पिच्छें आह्ले ठीक हियां, ओह् जना खाना सारे बंदे रोंदे हे ना उस टैम। अज्ज कु'न रोआ दा? अज्ज कोई निं रोंदा ऐ। अज्ज खुशी खुशी जा दे होंदे न, उ'नें बी निं औंदा दिलै बिच कॉफी बी आ, भला साढ़ा बच्चा अज्ज सौह्रे जा दा, मां प्यो बी निं रोंदे हैन अजकल। कुड़ी डीजे बजांदी जंदी ऐ। हां, उ'ऐ ना। ते मां, अजकल कुक्कां ते उं'दी मरोआई ओड़दियां जिं'दे घर जंदियां न। हां, ओह् ते है। तां गै कुक्कां निं पांदियां। हां, उ'ऐ ना। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि पराने बेल्ले दे बिच अस दिखदे हे कि साढ़े मते सारे रीति रवाज ऐसे हे जिं'दे च मते सारे नैतिक गुण भरोचे दे हे। पराने लोक पढ़े दे घट्ट हे पर गुणें दे ज्यादा होंदे हे, नैतिक गुणें दे भरपूर होंदे हे, निक्के बड्डे दी इज्जत पता हा। अज्ज पढ़ाई साढ़ी केह्, कताबां बी नैतिक गुणें आह्लियां लग्गी दियां, मारल वैल्यू दियां कताबां लग्गी दियां, पर तुप्पन लगो ते मारल वैल्यू जां नैतिक गुण कुतै तुप्पे दे नेईं लभदे। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा थुआढ़े कन्नै सांझा कीता दोस्तो। हून इक होर कोई धमच्चड़े आह्ला गीत सुनने आं, जि'यां बरातां जंदियां हियां ते पिच्छों नारां जेह्ड़ियां ओह् नच्चियै गाइयै ते खुशी मनांदियां हियां। इक ते घरा दी राखी होंदी ही ते दूआ घरा दी खुशी होंदी ही, भई घरा दा जेह्ड़ा ओह् जी ब्होन गेदा, बापस नूंह् लेइयै औग, तदुआं तक्कर असें खुशियां मनानियां। ओह्का गीत बी सुनने आं, फ्ही कुसै दा होर मन टटोलियै उं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तक्कर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, खास करियै एह् धमच्चड़े आह्ला गीत जेह्ड़ा अस दिक्खा करने आं, जिसलै कुतै जागता दा ब्याह् होंदा ग्रां बिच, ते ग्रां दियां नारां इ'यां नच्चियै खुशी जग जाहिर करदियां न। और खुशी दे बिच अज्ज अस बी शामल होए दे आं। इ'नें नारें कन्नै जेह्ड़ी नच्चा करदियां न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते इं'दे मना दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? सुनीता देवी। सुनीता जी, डांस ते बड़ा सोह्ना हा, पर हिकड़ू गै गड़बड़ाया जां नेईं गड़बड़ाया, ओह् पुच्छने पौना। ठीक सर। ठीक ऐ ना हिकड़ू? सर, ठीक ऐ। पर हिकड़ू ऐ ते गड़बड़ांदा हा साढ़ियां परानी बजुर्ग माताएं दा, जेह्ड़े दो-दो द्रोगड़ा पानी दे चुक्कियै दोह्रा झुंड सिरा अग्गें कड्ढियै ते फिर ढक्कियां चढ़ने पौंदियां। हिकड़ू ऐ ते बचैरियें दा उं'दा गड़बड़ांदा हा। अज्जकल आह्ली नारां ते सुच्च गै मरोड़ना। हां जी। हिकड़ू ऐ फिर बी ठीक निं रौंह्दा। हां, स्हेई गल्ल ऐ। पैह्ले बंदे गी बड़ी ओह् होंदी ऐ, खूहै पर जाना, उत्थूं पानी आह्नना। अज्जकल नलके घर लग्गे दे, टूटी मरोड़नी, घड़ा भरी लैना। घड़ा भरी लैना ते सिर बी ब'न्नी लैना। हां, सिर ब'न्नी लैना, स्हेई गल्ल ऐ। अज्जकल आह्लियां नारां कम्म घट्ट करदियां, दिखावा ज्यादा होंदा। सवेरै सुत्ते दे उट्ठो, थोह्ड़ा हारा कम्म करी लै ते सिर मत्था ब'न्ने दा होंदा। ओह् बजह केह् होंदी? ड्रामे करदियां जां सच्चमुच पीड़ होंदी? सर, एह् निं पता, हून ड्रामे करदियां, स्हेई पीड़ होंदी। उ'आं थुआढ़ा होई कदें पीड़ ओह्की? नेईं सर, नेईं होई। सुना दे है नी बाकी आह्ले जेह्ड़े दिक्खा दे होङन, उ'नेंगी पता। नेईं, पता उ'नेंगी नेईं होई। आंढी गुआंढी सनाई ओड़ने बाद च सानूं। नेईं सर, ऐसा ड्रामा कीता गै निं असें। पर थोह्ड़ा हारा करी बी लैना चाहिदा, कम्मा कोला बचना होऐ ते। नेईं सर, इन्ना कम्म बी निं ऐ ड्रामा करने आस्तै। सस्स है ना अजें सिरै पर? नेईं, सस्स निं ऐ, बेचारी चली गेई। सस्स नेईं ऐ ते दरानी जठानियां? दरानी जठानियां अपने अलग-अलग रौंह्दियां सारे। अलग-अलग रौंह्दियां तां गै करने पौंदा, नेईं तां ते सिर बज्जी जाना हा। जे किट्ठियां होंदियां ते सिर तां बज्जना हा। गल्ल ओह् सच्चा नेईं सर, नेईं। इक चीज होर ऐ खास करियै। हां जी। हून जि'यां तुस आखा दे दरानी जठानी अलग-अलग रौंह्दी ऐ, पैह्ले अस दिखदे हे भई संयुक्त परिवार होंदा हा, किट्ठियां होंदियां हियां। हां, स्हेई गल्ल। ते सारियां दरानी जठानी जिसलै कम्म धंधा मकाइयै फिर इक दूए दा सिर फरोलन बौंह्दियां हियां दपैह्री। हां, स्हेई गल्ल ऐ। सिर कन्नै कन्नै गै ढिड्ड बी फरोली लैंदियां हियां। हां, इक दूए दी परोख बी I जंदी ही बिच। स्हेई। अज्जकल क्यों इक्कल सोख आई गेदा भई कल्ले कल्ले रौह्ने च मजा जां नेईं सर, अस तां 10-12 साल कट्ठे रेह् आं, ओह्दे बाद बिच अस अलग होए आं। अज्ज बी साढ़ा उ'ऐ नेहा प्यार ऐ, जि'यां पैह्ले हा, अज्ज बी उ'आं गै। उ'आं बक्खरे तड़के दा सोआद ज्यादा जां घरा दी बनी? नेईं सर, ओह् निं ऐ। साढ़ी फैमिली कट्ठी होऐ तां कट्ठे खाई लैगे सारे, ऐसी गल्ल निं। हून बक्ख-बक्ख हो ते त्रै चार सलूने आपूं बिच्चें मिक्स होई जंदे। नेईं सर, हां, मिक्स बी होई जंदे। उ'आं बोलचाल रखदे ओ जां? नेईं सर, बोलचाल पूरी ऐ। नेईं ते केईं बारी ऐसा दिक्खेआ असें भी जे कुंडा खड़केआ निं ते चु'ल्ला बक्ख बलेआ निं, चु'ल्ला बक्ख बलेआ निं ते फिर दूए कन्नै बोलचाल बी बंद होई जंदी। नेईं सर, नेईं, ऐसा निं होआ हाल्ली, अग्गें पता निं। अग्गें दा कोई पता निं, सच्च गल्ल करदे न दोस्तो। हां। अग्गें जेह्ड़ी हून नमीं पीढ़ी औनी ऐ, जिसलै इं'दियां कुतै नूंहां औङन, उ'नें ते इक दूए दा मूंह बी निं दिक्खना। जमाना बदला करदा दोस्तो। पैह्ले अस दिखदे हे इक लम्मा पसार होना, सारा परिवार ओह्दे च सुत्ते दा होंदा हा। पराने बजुर्गां कोल बेहियै ते उं'दे दादी कोला कत्थां सुननियां, ओह् क्हानियां सुननियां। पर अज्ज अस तब्दीली दिक्खा करदे आं। हून नारां इत्थै गीत बड़ा सोह्ना गा करदे आं, पर इक गीत अस थुआढ़े कोला फरमाइश करगे, खास करियै ओह् ब्याहें च देने आह्लियां सिट्ठनियां। ते इक सिट्ठनियां बी सनागे हून बेहियै। हां जी सर, सनागे। सनाओ फिर। दोस्तो, ग्रां दे बिच किसान जेह्ड़ा किन्ना मेहनत कश ऐ, और खास करियै एह् किसान अस दिक्खा ने हल चला करने अज्ज जोग कन्नै। पैह्ले किसान अस दिखदे जोगा कन्नै गै हल बांह्दे हे, पर अज्जकल केह् होई गेदा, ट्रैक्टर आई गेदे। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ ग्हार सिंह ऐ जी। ग्हार सिंह जी, जोगा कन्नै कम्म करना सौखा ऐ जां ओह् जेह्ड़ी ट्रैक्टर कन्नै? सर दिक्खो, जोगा कन्नै केईं जमीनां ऐसियां न जित्थै ट्रैक्टर नेईं पुज्जी सकदा, ते जित्थै जित्थै जोगां जंदियां न ते उ'नें जोगें कन्नै गै अद्धियां जमीनां खु'ल्लियां रेही जंदियां साढ़ियां। पर इक चीज ऐ, आखदे भई जेह्ड़ा किसान अपनी हल कन्नै जोतदा हा, जी। दो हर जां त्रै हर जिसलै पांदा हा, हां जी। ओह्दे च गुणवत्ता ज्यादा औंदी ही। हां जी। जेह्ड़े हल आह्ले खलारा पाइयै ते चली जंदे ट्रैक्टर आह्ले, जी। पर उ'ऐ लेई बुहाई निं होंदी। जी। एह्दी बुहाई अच्छी ऐ जां हल दी बुहाई जेह्ड़ी? हल दी बुहाई जेह्की हल दी ऐ जी, ट्रैक्टर दी बुहाई है निं ऐ। ट्रैक्टर आह्ले ते ओह् आखदे नुक्करां बी छड्डी जंदे। हां जी, हां जी, ओह् सारे अद्धी जमीनां खु'ल्लियां रेही जंदियां न, नुक्करां सारियां रेही जंदियां न, बिच जमीनां रेही जंदियां न। ते एह् हून जोगा दी जेह्की बुहाई जोगा दी ऐ। पर पैह्ले किसान अस दिखदे हे कि 4 बजे कुक्कड़ा दी बंग उट्ठियै ते खेतरें जाना, हां जी। द'ऊं-द'ऊं कनाल जोतरा लाइयै ते फिर घर आइयै, हां जी। केईं बारी न्हारी शाह बेल्ला जेह्ड़ा ओह् बी खेतरा च होंदा हा। ते थुआढ़ा केह् जमाना हून अज्जकल बदली गेदा, तौले घर पुज्जी जंदे ते न्हारी शाह बेल्ला इत्थै गै होंदा? नेईं सर, अज्जकल ते इन्ना जल्दी कोई उठदा ही नेईं ऐ। ते जेह्ड़ी अपने रुट्टी जेह्ड़ी ओह्? रुट्टी जेह्की ओह् 12 बजे गै। 12 बजे गै? हां जी, हां जी। पर घर आह्ले इत्थै औंदे न छाह् बेल्लै लेइयै जां आपूं जाना पौंदा? नेईं सर, आपे गै जाना पौंदा जी। पराना बेल्ला चेता हा कि जिसलै अस दिखदे नेईं, पराना बेल्ला पराना ही ऐ जी। पराना, पराना गै। जी। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे। अज्ज बी शौक ऐ योगा दी, की के में योग रक्खनी रक्खनी ऐ। जी। चाहे गालीं पौङन, चाहे कुछ बी होग, योग में त्यार करनी करनी। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, एह् किसान जेह्ड़ा ऐ आखदा भई में अपनी योग कन्नै गै जुताई करनी ऐ। और सानूं चेता ऐ कि साढ़े पराने बजुर्ग जेह्ड़े न, उस 4 बजे कुक्कड़ा दी बांगा उट्ठियै ते खेतरै जाना, खेतरै च मिट्टी च मिट्टी होइयै फिर आखदे मिट्टी चा सुन्ना उगदा हा। अज्ज ते लोक केईं बारी आखदे भई किसान जेह्ड़ा ऐ ओह् किन्ना मेह्नत कश ऐ, ते पूरा दिन खेतरै च रौह्ना। छाह् बेल्लै न्हारियां खेतरै च औनियां ते जेल्लै खेतरै च बेहियै रुट्टी खंदे हे, मेह्नत कीती दी होंदी ते सोआद अपना पौंदा, भामें सुक्की बी होंदी। थोह्ड़ा हारी चारा कन्नै बी फुलके आए दे होन तां अपने प्याज इक तोड़ियै कन्नै गुड़ा दी डली, एह् किसानें दा खाना होंदा। रज्ज मारदे हे, पेट भरियै खंदे हे, मेह्नत करदे हे। अज्जकल ते लोकें गी रुट्टी पचाने बास्तै जिम जाने पौंदा, दौड़ां लाने पौंदियां। नौजवान कदें खेतरा आह्ली बक्खी जंदा निं, आखदा भई मुल्ल लभदा ते बेची ओड़ो, साढ़े लब्भी ओड़दी हैनी। एह् बी पराना इतिहास थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करा करने आं। दोस्तो, हून ग्रां दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दोस्तो, ग्राएं बिच खास करियै दिक्खेआ जा, बजुर्ग होना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि बजुर्ग जेह्ड़े न, उं'दे कोल बौह्ना होऐ ते इतिहास दियां गल्लां लभदियां। इक बजुर्ग साढ़े कन्नै बैठे दे न, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। बजुर्ग जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? नांऽ रंगील सिंह नांऽ मेरा। रंगील सिंह जी, केह् जुआनी बेल्लै केह् कम्म धंधा कीता तुसें? जुआनी बेल्लै इ'यै महाराज जिमींदारी दा कम्म करदे हे, जमीनां बांह्दे हे, केरै कनक रढ़दी ही, बढदे हे, गाह् गांह्दे हे, फले बनाइयै, ते ओह्दे कन्नै मतलब कनक बड़ी लानी, दो लानी, गाह्नी त्रिंगलें कन्नै उसी पलटे देना। जी। फ्ही जेल्लै गाही बनाइयै इक धड़ लानी, बड्डी बड्डी धड़ लग्गी जानी, ओह् त्रिंगलें कन्नै पुनी पुनियै दाने इद्धर पो उद्धर। ओह् जेल्लै बोल पौंदा हा, उल्लै आखदे भई खास करियै बच्चा कोई औंदा हा कोल ते उसी फक्का भरियै टुप्पे टुप्पे नेईं, फक्का ओह् दिंदे उल्लै जेल्लै कनक अच्छी मिलनी ना, मिलनी नी, ते जागत निक्के शिक्के जाने उठी भाई फक्का लैना। ते इ'यां दिंदे जाना टुप्पा 2 रपेऽ। खु'ल्ले हत्थ दिंदे? हत्थै नै देई ओड़ेआ जां इ'यां गै, मतलब, पाई, मतलब, दिल खु'ल्ला होंदा हा उल्लै किसानें दा? आहो, ढेर क्या होंदा ना लग्गा दाने दा, हून ओह् मुल्ल आंदे दे दाने दे, ओह् किन्ना गै ओह् कुसै गी चाचू, हून देना। अगर ट्रैक्टरै कन्नै बुहाई रुआई करोआई दी होऐ पैसे देइयै, ते हून मन करदा कुतै फक्का देने? ओह् ते इन्नी होनी गै निं अब्बल, होग बी जेकर ते देने गी मन कुसै करना। ओह्दा एह् होंदा हा कि इ'यां दाना बी होंदा हा, उसलै होंदे गै दाने अपनी जमीन दे। अपनी जमीन। इक चीज होर सुनी दी असें चाचू, कि जेल्लै सुहागी दिंदे हा किसान, ते साढ़े बच्चे जेह्ड़े छोटे छोटे होंदे हे, लत्तें च खड़ोई जंदे हे दादे बजुर्गें दे, ओह् झूटे लैंदे हे। हां जी, हां। ओह्दा केह् होंदा कि एह् जोगां जेह्ड़ियां चलदियां, फलै पर जागत ब्हाली ओड़ने। फलै पर बठाली। फलै पर बठाली ओड़ने, जप्पी मारियै बेही जाओ, पकड़ी रक्खो। ते दान जोगां चला दियां, जोगां बी उसलै जोगां होंदियां ही, बच्चू थोड़े होंदे जेह्ड़ा अज्ज इक जोड़े दे। होर चीज ऐ चाचू, जेह्ड़ा बजुर्गें दा, हून तुसें जेह्ड़ा बचपन दिक्खे दा, हां। उसलै बचपन अज्ज तुप्पे दा निं लभदा। नेईं, उसलै थुआढ़ियां खेढां होंदियां हां, खान पीन होंदा हा, बड़ा सोह्ना होंदा हा, सुच्चा होंदा हा, ओह् डंड पलाऽ, होर कबड्डी, कुश्तियां, ओह् ऐसा कम्म करदे हे। हां, करदे, करदे। खान पीन बी शैल, दुद्ध आह्ली भक्खी दे, होर छन्ना भरियै दुद्ध पीना। दुद्ध पीना। होर घ्यो बी, घ्यो बी शैल पचाई लैना। घ्यो पची जंदा हा, अद्धा किलो पा कोई पची जंदा हा, घ्यो खाद्धा पची जंदा। अज्ज देओ जागतै अज्ज जागतें गी दुद्ध देना ते मलाई आखै छानियै देओ। नेईं, मलाई कुत्थै खानी ऐ? मलाई अब्बल बचदी गै निं, ओह् काढ़ने आह्लियें निं काढ़ना। ओह्दे गै नेईं कढ़दा। अग्गें दुद्ध कढ़ाइयें जां कुन्नियें च। कुन्नियां होंदियां हियां, ओह्दा दुद्ध और चप्पा चप्पा मलाई मलाई औंदी ही। बिल्कुल सच्च गला करदे। और इक चीज होर चाचू, खास करियै उल्लै अस दिखदे हे, पर लोकें दे बिच सैह्न शक्ति बड़ी ही। कोई मजाक बी करी ओड़दा हा, सही लैंदे हे। सही लैंदे। सिट्ठनियां सुना करदे हे अस, पर उ'नें दिनें गै सुनदियां। अज्ज कुसै घर आए दे लाड़े गी सिट्ठनी दित्ती दी होऐ ते कुड़ी छड्डियै नट्ठी जा। हां, बिल्कुल, बिल्कुल। अज्जकल ओह् जमाने किश इ'यां, अज्जकल गर्मी ज्यादा होई जंदी ऐ ना, उस बेल्लै नेसी औंदी। देसी खाद्धा हा उ'न्नै। देसी, देसी गै। हून यूरिया दा कमाल ऐ। यूरिया, यूरिया, एह् निं रेही सकदे। बिंद गल्ल होई तां चंड दा फाई झट्ट आई जंदी ऐ। रुट्टी खाइयै ते योग अग्गें गै चला दी, योगा आह्ला ला दा चला दा। जि'न्नै पिच्छें दब्बा 6 किलो कनक, घट्ट घट्ट बी 6 किलो झोली पाई दी होनी पिच्छें। केरा देआ दा। केरा बी उ'नें बराबर लाना कि दाना खुंझी निं जा। ते सारा दिन चलना होऐ ते अज्ज जागतै गी कुसै गी चकाओ हां कनक 6 किलो ते छड़ा केरा मुल्लै ला इ'यां पिच्छें। चार चक्कर लाने कन्नै चक्कर आइयै डिग्गी जा। डिग्गी जा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो, एह् बी इक जेह्ड़ी अस गल्लां थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं, लुप्त होई दियां। ते हून ग्रां दी होर टोह् लैन्ने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। जेह्ड़ा आई जंदा लैंदा निं जाने दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, ग्रां घ्यूर दी संस्कृति दा अस थुआढ़े कन्नै सांझा करा करने आं ते घ्यूर इस पंचायत दे बिच इक मिनी म्हल्ला पौंदा ऐ, उस दे बिच अस दिक्खा करने पुज्जे ते हैं, पर बड़ी मुश्कलें। ते इत्थूं दे नौजवान खड़ोते दे, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ कैप्टन जोगिंदर सिंह सर। कैप्टन साहब, पैह्ले नंबर ते बड़ा खुश होंदा जिसलै कोई अपने आप कन्नै फौज दा कन्नै जिक्र होंदा, भई में फौजी आं। जी। कनेहा वक्त दिक्खे दा अपना, जेह्ड़ा फौज च तुसें दिक्खे दा, और अज्ज अपना ग्रां? बिल्कुल सर, फौज बी वक्त बड़ा अच्छा, साढ़ी इक जनून हा, असें देश सेवा करनी और देश सेवा असें बड़ी लम्मी, 30-32 साल अस करी आए। और दूआ नंबर, में इस्सै ग्रां कन्नै अपने नै जुड़े दा, तो मेरी इ'यै ख्वाहिश रेही ऐ कि मेरा अपना ग्रां दे जेह्ड़ी औने आह्ली जनरेशन ऐ, कुछ साढ़ा किश मसला हल होऐ बच्चें दा, औने आह्ली जेह्ड़ी परेशानी ऐ, ते एह् तुस दिक्खा दे ओ थुआढ़े माध्यम कन्नै, मेरी इ'यै आवाज़ ऐ, में इ'यै चाह्न्नां कि असें, सब तों बड्डी समस्या असें पुल दी, ते पुल कोई पुल, नार्मली पुल गै लब्भै बच्चें गी, औने आह्ली बड़ी भारी समस्या ऐ। अज्ज अस दिक्खा करने कि सरकार मते सारे जेह्ड़े न, ओह् त्रुटियां जेह्ड़ियां दूर करा करदी ऐ। बड़े सारे कम्म होए न। हून थुआढ़े पिच्छे दिक्खा करने, कठाड़ कोला पिच्छे दो त्रै पुल बना करदे न नमें। उम्मीद होई सकदी ऐ, मेरे ख्याल च थुआढ़े ग्रां दी बी सुध लैनी सरकार जरूर। जी, जी, बिल्कुल। सरकार अग्गें अस इ'यै अपील करने आं, इ'यै साढ़ा नर्म निवेदन ऐ और थुआढ़े माध्यम कन्नै कि सरकार थोह्ड़ियां इद्धर बी ध्यान देऐ। और एक्चुअली जेह्ड़ी परेशानी, बड़ी बड्डी परेशानी ऐ। और दूआ नंबर, एह् मेरे चाचा न, चाचा होर एह् 90 साल दे इद्धर बजुर्ग, और किश छोटे बच्चे न। पर सब तों बड्डी समस्या, बहुत बड्डी समस्या, ऐसी निं में आखदा, असें कोई एह् निं कोई कुसै दे प्रति अस आखा दे आं, साढ़े लीडर जेह्ड़ी बी कम्म करा दे न, सारे अपनी अपनी जगह जोर ला दे न, पर अदरवाइज अस क्यों पिछड़े दे आं? एह् अज्जकल पिछले दिनें अस दिक्खेआ कि सरकार जेह्ड़ी ऐ आपूं चलियै ग्राएं च आई, जेह्दा नांऽ रक्खेआ बैक टू विलेज। क्या उस समें तुसें अपनी मंग सरकार तगर पजाई? जी बिल्कुल, साढ़ी स्टार्टिंग मंग ऐ, सब तों पैह्लें साढ़ी, क्या बच्चा, क्या बजुर्ग, क्या यंग, जेह्ड़े बी, सारें दी आवाज़ इ'यै रेही कि सब तों पैह्लें असेंगी पुल देओ। की के अगर साढ़े सज्जै खब्बै, उरें परें रोड बनी दे न, असें साढ़ी मिनी ग्रां च, मिनी मनोह च असेंगी कोई एह्दा बेनिफिट निं मिला दा। की के अज्ज बी अस सत्तें समुंदरें पार, जेह्ड़ी असें परानी क्हानी सुनी, सत्तें समुंदरें पार, अंग्रेज स'जा दिंदे हे फौजियें गी, ते ओह् अज्ज बी असेंगी सत्तें समुंदरें स'जा पारै आह्ली ऐ। ते इस गल्ला करी मेरी इ'यै रिक्वेस्ट ऐ, इ'यै अर्ज ऐ थुआढ़े माध्यम कन्नै कि सरकार अक्खियां खोह्ल्लै और असें जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा पुल दी साढ़ी समस्या हल करै। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना। दोस्तो, ग्रां घ्यूर दी संस्कृति, सभ्यता, भाशा, इतिहास थुआढ़े कन्नै सांझा कीता। अखीर च साढ़े कन्नै जेह्ड़े सरपंच न इस ग्रां दे, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। खास करियै उं'दे किन्ने प्रयास न अपने ग्रां दे उत्थान वास्तै, एह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। सरपंच साहब, पैह्लें थुआढ़ा स्वागत ऐ मता मता। केह् नांऽ ऐ जनाब? जी, धन्यवाद जी। मेरा नांऽ सरपंच रतन लाल शर्मा, पंचायत मेरी रतन लाल जी, घ्यूर। इन्ना पता लग्गेआ, पैह्लें ते फौज दे बिच। जी, पैह्लें फौज नौकरी कीती। देश सेवा। पैह्लें देश दी सेवा कीती, हून लोकें दी सेवा, समाज दी। ते अज्ज अपने ग्रां दा बी उत्थान जेह्ड़ा। समाज दी सेवा। इक चीज ऐ खास करियै आखदे भई राजनीति दी पैह्ली सीढ़ी ऐ पंचायत। पंचायत। और जिल्लै कुसै दा कम्म होई जा ते शुक्रिया करन कोई निं औंदा। नेईं। बिंद हारा कोई कम्म पुट्ठा होई जा ते संगी न्यौ पैह्ले सरपंचै दा। पैह्ले होंदा। ऐसा गै, क्योंकि असें ते 4 साल होए न बने दे, लेकिन पैह्ले बी दिखदे आए आं कि जेह्दा कम्म करी ओड़ो, ओह् शायद, जेह्दा कम्म नेईं कीते दा होऐ, ओह् शायद नराज नेईं होऐ, लेकिन जेह्दा कीते दा, ओह् जरूर नराजगी बनी जंदी उं'दे कन्नै ऐ। ऐसा कुछ असेंगी दिक्खने गी लब्भा ऐ इ'नें 4 साल दे अपने इतिहास च। इक चीज होर ऐ, खास करियै अज्ज अस दिक्खा ने भई सरकार, जेह्ड़ी मौजूदा सरकार ऐ, बड़ा प्रयास करा करदी ऐ अपने ग्राएं दे उत्थान वास्तै। ग्राएं गी हर सुविधा जेह्ड़ी ऐ, ओह् मिला करदी ऐ। केह् लगदा, कोई कुतै त्रुटि ऐ पिच्छे, जां सरकार पूरा सैह्योग करा करदी? दिक्खो प्रवीण जी, सरकार दे बी भरपूर प्रयास न कि ग्राएं गी अग्गें लेता जा, और अस बी इ'यै प्रयास करने आं कि सरकार साढ़ी ज्यादा कोला ज्यादा मदद करै, ज्यादा कोला ज्यादा असेंगी फंड्स प्रोवाइड करै और अस लोकें दियां दुख तकलीफां जेह्ड़ियां दूर करी सकचै, पैसे उं'दे पर खर्च करियै लोकें गी अग्गें बधने आस्तै, देश गी अग्गें बधने आस्तै, लोकें दे समाज आस्तै अस सेवा करी सकचै। अग्गें सरकार कोला कोई कम्म लैना होंदा ते बूट घस्सी जंदे हे दौड़ी दौड़ियै। अज्ज सरकार ने फैसला लैते दा भई ग्रां दे बिच सरकार आपूं चली औंदी ऐ। क्या ओह्दे कन्नै कोई तब्दीली लगदी ऐ जां अजें बी दौड़ां लगदियां न शैह्रा दियां? नेईं, एह् ऐसा ऐ कि अच्छा इक प्रयास कीता ऐ सरकार ने लोकें तक, ग्राएं तक पुज्जने आस्तै कि नोडल अफसर त्यार कीते और उ'नेंगी ग्राएं तक भेजेआ लोकें दी समस्यां सुनने आस्तै। लेकिन एह् ऐ कि जेह्ड़ियां समस्यां लोक दसदे न तां उं'दा हल जेह्ड़ा निवारण 100% नेईं होआ दा, कुछ थोह्ड़ा बहुत ऐ, कुछ थोह्ड़ा बहुत होंदा। लेकिन अगर पूरा प्रयास जिन्ना लोक दसदे न कि एह् तकलीफ ऐ मेरी पंचायत च, मेरे ग्रां च, अगर ओह् सारियां सारियां सरकार दूर करै ते बिल्कुल तरक्की 100% होई जंदी ऐ ग्राएं दी। सरपंच साहब, पैह्ले नंबर ते एह् जेह्ड़ा थुआढ़ा इलाका ऐ, बड़ा पिछड़े दा इलाका, दूर दराज दा इलाका, मेरे ख्याल च आरबीए बी मिले दा होना थुआढ़े इलाके च। मिले दा। अज्ज बच्चे जिसलै पढ़ने दी कोशिश करदे न, पैह्ले ते इत्थूं बड़ा मुश्कल हा कि पढ़ाई बास्तै बच्चें गी बड़ा दूर जाना पौंदा हा। अज्ज बी अस दिक्खने केईं बच्चियां जेह्ड़ियां न, उ'नेंगी शैह्र जाइयै पढ़ना पौंदा कि दूर जिसलै उ'नें उच्च शिक्षा हासल करनी होऐ ते बड़ा मुश्कल होई जंदा। ओह्दे बास्तै कोई सरकार दी तरफा दा कोई लागै कालेज बगैरा दी कोई है थुआढ़े लागै कोई खु'ल्ली दी? दिक्खो, कालेज निं ऐ कोई बी, लेकिन अस इन्ना गै बड़ा मन्नने आं कि जेह्ड़ा मेरे कन्नै पंचायत, कठाड़ पंचायत हे ते हाई सकैंडरी स्कूल बनी ऐ, और घ्यूर पंचायत दे और कठाड़ पंचायत दे कन्नै गै साढ़े जेह्ड़ी पंचायत लगदी ऐ, इस तिन्न चार पंचायत, घराटा पंचायत, एह् बच्चे बच्चियां जेह्ड़े न, एह् जेह्ड़े हाई सकैंडरी तक शिक्षा जेह्ड़ा प्राप्त करी सकदे न इत्थै। नेईं ते अग्गें अखनूर जाना पौंदा हा, जां पौनी जाना पौंदा हा, जां चौकी जौरा, जां रियासी, बड़ी बड़ी दूर जाना पौंदा हा। ते बच्चियां जेह्ड़ियां हियां, ओह् नेईं दूर जाई सकदियां हियां, ओह् इस गल्ला पढ़ाई कोला महरूम रेही जंदियां हियां। लेकिन अज्ज ऐसा नेईं ऐ। इक तुहानू निजी सोआल, खास करियै फौज दे बिच जिसलै बंदा जंदा ऐ, मतलब, मिगी लगदा कि पूरे भारत वर्ष दा भ्रमण होंदा ऐ फौजी दा। बिल्कुल। पर जिसलै बापस ओह् मुड़ियै घर औंदा, अपनी मिट्टी, जिस मिट्टी दे बिच उ'न्न जन्म लेदा, जिस धरती दे उप्पर उ'न्न बचपन अपना बिताए दा ऐ, ओह् डंड पलाओ, कबड्डियां, ओह् खेढां जिसलै चेता औंदियां ते फिर कनेहा लगदा? अपना ग्रां चंगा लगदा जां बाकी आह्ले जेह्ड़े तुस दिक्खियै औंदे? दिक्खो जी, बाहर असें सारा हिंदुस्तान फिरियै दिक्खेआ ऐ नौकरी च अपनी च, जिन्ना अपना ग्रां प्यारा लगदा ऐ, इन्ना होर कोई बी चीज प्यारी निं लगदी ऐ। और अपने ग्रां दियां जेह्ड़ियां यादां न, ओह् अस भुल्ली निं सकदे ऐ। अस बी प्रयास करा दे आं कि पानी गी कि'यां संभालेआ जा। जेह्ड़े पराने स्रोत हे पानियै दे, उं'दा बी रक्ख रखाव करा दे आं और नमें बी त्यार करा दे आं, ताकि पानी दी दिक्कत निं होऐ औने आह्ली पीढ़ियें गी। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न, समां तब्दीली बदला करदा। अस दिक्खा करने आं, अज्जकल अस मतियां चीजां नमियां हासल करा करने आं, पर परानियां जेह्ड़ियां हां, साढ़े बजुर्गें दित्ती दियां, अस उ'नें चीजें गी नेईं भुल्लना चाहिदा। खास करियै ओह् जल स्रोत जेह्ड़े खूह् कड्ढे दे हे, उं'दी साफ सफाई होनी चाहिदी। जेह्ड़े तलाऽ हे, अगर ओह् कच्चे न ते उ'नेंगी पक्के करो, पर जमीना धरती थल्लै उ'नेंगी कच्चा गै रक्खना। केईं लोक ते थल्लै बी पक्का कराई जादे, पर एह् जेह्ड़ा तलाऽ होंदा, एह् थुआढ़े पानी दा लैवल जेह्ड़ा ऐ, उसगी बराबर रखदा। बरसाती दा पानी किट्ठा करदा ते बाकी जिसलै सोका पौंदा ते उसलै एह्दा जेह्ड़ा ओह् नमी ऐ, ओह् जमीना च रखदा ऐ। प्रयास एह् सरकार दी तरफा दा बी और इंदी पंचायत दी तरफा दा बी होआ करदा। दोस्तो, एह् सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे, झुल्लण कन्नै ठंडी हवावां, जिसलै एह् इलाके च कुतै आइयै अस फेरा पाचै ते पर मन निं करदा भी बापस उस घुटन भरोची जिंदगी शैह्रें दे बिच आचै। पर समें हत्थें मजबूर, अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस बी अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे साढ़े इ'नें नंबरें पर। एह्दे कन्नै गै कैमरामैन दीपक ते मिगी प्रवीण शर्मा गी देओ आज्ञा। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अंबे हेठ बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, घोड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ।